याडी सारू ओळी लकन गोच। गो, गो। काई केला मालम? काई रे? आई माझी मायेचा सागर। दिला तिने जीवनाकार। मायेचा सागर जीवनाकार, मायेचा सागर जीवनाकार, आई माझी मायेचा सागर। अरे भाई। तडपत्या उन्हात अन रखरखत्या रानात, आई राहिलीस ग माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना उडविले काट्याचे फास. आई माझी. एकांदी एकांदी विचार करस बा। वा, वा। कोई कोई विचार करस। हावनी, हावनी। की से महाराज आजारेच। हाव। से कवी आजारेच, याडीरोज गान चले जारे। हावनी रे, पण याडीरो कोनी गावा तो केरो गावाचा? बापेरो कोई कोनी गारे। बापेरो एक गाणं लागच नी। बापेरो गाणं लागच। हा, हा। आई मायेचा सागर, ही सत्य आहे कहाणी, पण दुर्लक्षित बापाच्या, द्यावी हा कुणीतरी जाण. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनाचा धनी. हो, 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 हो। आई मायरो सागर छ। शाबास रे। ही खर कहाणीच। हा, बरोबर छ नी। पण दुर्लक्षित बापच। हा। हा? वा, वा, वा। जे बाप आधे मध्यम रेनी। हाव रे। वो बापेर विचार कुण करे बा? कुण रे? हा? हा। देखनी बा? देख, देख, देख। जन बाप ओर बेटीन वळाव, बेटीन। हावनी, हावनी। जन ओर